हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के सीजी बिकू। तो मैं फाइनली आप मन के लिए फिर से एक नया ब्लॉग लेके आ गया हूँ संगवारी हो। एदाफी गाना तो 10 मिलियन ले पारेच हे, तो आप मन बने रहिए ब्लॉग में। पूरा एल्बम शूटिंग होही तेकर। घाम की वजह से मोर चेहरा थोड़ा ब्लैक दिखत हे, ज्यादा स्किन आ गे, ज्यादा क्रीम पाउडर नहीं लगाए हंव। ए दे मोर मारू छैया में बैठे हवय। अउ गाना हरे संगवारी हो सुनील सोनी चंपा निषाद के। ए देखा देखा, जब ले होगे गोरी तोर ले मया। वाह दे मोर कैमरामैन मन आत हे, आप मन देख सकत ह संगवारी हो। आए दे फूल भी देथे मोला। ले उधर तोर फूल। हाँ दे। दे मोर फूल दिसे। अब एला शूटिंग करबो, नोटी ल ऐसे I love you कहिया त लौका दी। अब तुम शूटिंग बने रहिए ब्लॉग म गा। बिक्कू के एल्बम शूट चलत हे, चिट्ठी निकालत हे। अब फिर बिक्कू के नया लव स्टोरी चालू होही। बात तो सही है। बिंदिया तोरे चांद के टुकड़ा। शूटिंग, नया लव स्टोरी नहीं होगा ना? हो, अभी मैं फूल देत रहे, अभी ओला रेंगवात हंव, मैं देखबे रे नोटी हपट के झन गिर जाबे। तोल पाए मैं, हाँ। जोर से कहा ना। जोर से गिरबे मत, फिर तो मोर जिंदगी अधूरा हो जाही रे। वीडियो काकर कर देना। सेंटर में आ जा रे मोर हीरोइन। संगवारी हो रे, एल्बम शूटिंग हमन की मेर होत हे दे, फाइनली। फुल तगड़ा गाना सुनील सोनी के संगवारी, हमन बने रहे लास्ट तक ब्लॉग में। अभी तो स्टार्ट है। Okay. Wait, wait, hold, hold. Okay, ready? एक ही जगह घूमबे ना। I love you जानम, तोर बर मोर दिल बेकरार। चश्मा नहीं पात हे, कर चश्मा देवा का कोई का? चलो, एक बार। वंस मोर आऊ कहा। हाँ, पूरा कंप्लीट करिए। म्यूजिक में। A few moments later. हमन के दूसरा लोकेशन में आ गए हैं। एह दे। चल ना तो जल्दी गा। हर नोटी डायरेक्टर मन नहीं कहा थे ना खुद। ई मन लेट मई से बता दे मन ला रे। बाजा धरे हैं दे। तैं तो पन्नी में भरेस गा। ए दे बाजा। तो चल, चल, जल्दी चालू कर तो। जब ले होगे नोटी तोर ले मया, दिल मोर धड़क धड़क धड़के रे जिया। ए दे, मत लगा। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। दिल मोर धड़क धड़क, जब ले होगे गोरी तोर ले मया। दिल मोर धड़क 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 धड़के। चला, लेवा संगवारी, मैं शूटिंग करत हंव, बने रहे ब्लॉग में। हाँ, अब दूसरा लौटी ले, इसे ले ले। ते बस मत कबन ना, हाँ, का मत तेरे हमन दिक्कत। अरे, वो देखा था? एक घम बना ला का दे। अब बनातेच नहीं है। वो सब वजह फांस है। जानत नहीं है। हाँ, ओते मत। एक एक घम बना ला का दे से देखा था, चार पांच शॉट ले लाग जात है मतलब। जब ले होगे राजा। ये जाती तो दो भाग के का? वो भी भाग के दो ही है ना? हाँ। अब मोर कति देखी, ऐसे देखेगा। हाँ, तो प्यार फीलिंग नहीं था। वो मैं ले चल, एक को तो देखी से नहीं हो, भाग के चल। मोर कति पहले देखेगा ना हो। हाँ। ये दिल मोर ऐसे। हीरो हा। देख चाहे मत देख, नहीं होई तो झिन निकलबे ना, दिल मोर कहीं तहन निकलबे। जब ले हो। ए ना, ठीक है, चल। ठीक है। हाँ। चार पांच टेक के बाद बनिस हे भाई। आप देखिए हमन के लड़ाई ला। तो कैसे बिक्कू? हाँ। इहू तो आपके एल्बम ला 4-5 दिन लगा दिया, सही लगा दे। ना, देख के हमन के एक नंबर के शूटिंग होय संगवारी हो इनके सब। हाँ। यार, फांसा मत रहेगा। मोला देख के लागत फेर तू 2-3 दिन लगे। आजे छोड़ी जा शूटिंग कंप्लीट। चला लेवा देखा थन कब करे सकिया था। वो कति लाई रही। हाँ? हो, ए दे नंदिया में पहुंचे हन। नोटी हाथ हे। ओ, एती आ फिर दू लौड़ी लगा, हाँ। अब देखियो तू एती आ फिर दू लौड़ी तू परी। क्या संगवारी हो, एल्बम में शूटिंग करबो। घाम में नानी याद आ जाथे, चाचा बड़े पापा सब याद आ जाथे। इन ला देखा। आवन गा, आवा गा। ए, तो संगवारी हो, आप मन जानते चाहे टोका हे तेला, अउ का कहथे, मोर रात ले एल्बम मिलियन नहीं जाते तभी के एल्बम नहीं बने। सुनी सोनी के सॉन्ग हे तो फिर कत्ता ले क्या जा, तो हमन के रील शूटिंग चलाना जल्दी जल्दी स्टार्ट कराओ। जब ले कैसे कर बता गाना? हे। बने बढ़िया बने। गाय गा बिक्कू थक जात हे। सीधा वो शॉट लेथे कई ठा। देखत हे ते घाम में बिक्कू हे। तो एत्ते तार गद्दारी करिहा हो तू हो, ओला छाता ल धराया हो, मैं हा एती। एती आ रे, हाँ? ओतने तार नहीं बोल, पैसा कमाथे का छाता बिसाय नहीं हे। कौन कथे रे, अभी खरीद दे हमारे। देखा तो। अभी ये बिसाख ना रहते तो दू ठे नहीं रहतिस हे। देवा रहती मोला। दू लौड़ी लगा, हाँ, नोटी तो निकल जाती बाहर। हे, तो सब हमन कैसा हो तो बने रहिए ब्लॉग में आज। फुल एंजॉय। ये पानी जाता जाता का। बोर 3-4 घंटा पर लगा दिस गा बिक्कू हे, ठीक कर दिस हे। ए, पानी घुसर जात में, जूता भीग जात हमर। चल भैया, कैमरा रेडी है। चला, चला, जल्दी करा गा। सुन ले साजन, लागे मोला तोरे ला। जब ले होगे राजा तोरे ले मया, दिल मोर धक दिल मोर धड़क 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 धड़के रे जिया। चला। दिल मोर धकर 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 करथे रे पिया। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। संगवारी हो, घाम म एकदम हालत खराब हो गे। शूटिंग करत करत देखत हे, पसीना पसीना हो जात हे। करिया हो गे ना। एती देखत हे, एती। करिया हो गे संगवारी हो आदमी। पूरा घाम। इतने तार घाम करत हे, जाएगा। 1 बज गे अभी शूटिंग करत करत। फुल घाम झुरत हे। चला, अब चलत हन अभी आगे, शूटिंग हो गई, कंप्लीट है मेरा भी। 1-2 शॉट। उठा, उठा, उठा। हाँ, बस ठीक है। रुक आवा। हाँ, ऐसे सोचा। चुंदी चला ऐसे से करत रहथे, चांदवा। ऐसे कर, थोड़ा ध्यान लेके कर लेना रही सकता है, लड़की चाहते चले। संगवारी हो दाई, फिर से हमन के शूटिंग होने वाला है। हमारे यहाँ आवे था 100, 220। ये बड़ टाइम कर देथे संगवारी हो। तैयार हो ना, फुल। तो ते यहाँ रील नहीं बनाता है भाड़वा। मैं कहाँ बनात रहे? जा, गाड़ी ल देखा, दू लौड़ी लगा फिर तो। त संगवारी मन जल्दी से तैयार होके देख एल्बम शूटिंग करो फिर से, बहुत जल्दी एल्बम आने वाला है सुनील सोनी के। संगवारी हो, लोकल आदमी नहीं समझे ना, देखा था 3-3 लाख के कैमरा लेके किंदा था। ओत्ता ला तो मैं, हाँ, बड़े आदमी अब पूरा फुल खवात पियात। अरे हो, बने रहिए ब्लॉग में। अब शूटिंग करबो एल्बम। काबर की संगवारी टाइम होथे, बहुत देखत कत्ता बज गे, 3 बज गे। कता के जी तुहर फॉलोअर? कुछ बोलना चाहत हो मोटू? एकर सब्सक्राइबर, एकर अभी 24 होने वाला है। 24,000 हो गे बिज्जू, तुहर दया कृपा से हो गाड़ी में लाथा इसे करके बूम का। एको दिन ना उड़िया के ना देती फलवा। और दू लौड़ी लगा हाथ फिर। जले हो संगवारी हो, एल्बम शूट कर। चला, चल। माँ कहाँ की शादी हो गया? तो ले ज्यादा बखी। तहूँ तो ज्यादा बकथस। मोला तई ह बके सिखा। चल, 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 भैया, तैयार हो। कारी कारी नैना, नैना, नैना। मन में सूट होही। सूट होही मेरा। ए, तैयार होथे। मस्त दिखाथे। फेंक देन त ओला आने ले लेबो रे। एकदम फुल मस्त झम। ना होई, आने ले लेबो। एत्ते सुंदर दिखा संगवारी हो। का कहिस जानस ना आज मोर बहिनी ह, मोर दीदी का कहिस? का कहिस? बढ़िया त कहिस, बिक्कू हीरो त कहिस। अब बोल। लेवा संगवारी हो, अच्छा शूटिंग करो। नहीं धरस ना? धर दहा। चल, एक एक्टिंग करके बता। चल, बन, आज गात आए, जल्दी करना रे। चल, कोते में करना तय। मजा ही कॉमेडी टाइप। वो मारी के कोठा। का तो मैं सही। थोड़ा, थोड़ा सा। अब वो कैसे, वही में खड़े हो। चलना ठीक है, दे तो का। थोड़ा सा तो हो बोला कि करके। थोड़ा सा। चल, आओ बना। पता है, कैमरा में का देखा? चल रेंगा हो। जब ले होगे राजा तोर ले मया। देख लो एक ठो। हे, बिक्कू के हालत खराब होगे, दू अलगई म। अउ कहत हे, मैं इजी अलगाला हाँ कहत रहिस। ठीक है, कैसे बिक्कू? कैसे लागिस बिक्कू? ओ बिक्कू, फाट गे नी? सामने में बढ़िया रहिस ना, ठीक लगिस। सामने में तगड़ा दिखी, ब्लॉब। अरे, तक अभी है। चल, हो गई, आ गई, चल। सरदार है, फेंके में तो कोई चीज नहीं सके। ठीक है ना, चल, आधा चलो, किनारा में करबे, किनारा में ले। करबो ना, इसे अब की सकत ले, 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 किनारे वाला ला। कनिहा धरदारिस गए हे रे। किनारा वाला करबे, इशारा। चल, ठीक, ठीक। वन, टू, थ्री, गो। ऐसा कर देते ना। हाँ, चल भाई। गा, गा, बिक्कू। एक बार और करा दो। शूट हो गए पूरा बिक्कू के एल्बम अब। एक बार आपका स्लीपर निकाल दो, फिर हो जाएगा आराम से। और स्लीपर फंस रहा है नीचे में। साथ रहा कुछ। चला, रिकॉर्डिंग चालू कर दे भैया। हाँ। चला, चलता रहेगा। हाँ। परफेक्ट बनना चाहिए बिक्कू दा। हाँ। हमन नहीं जाना। साइड में लेग। देखे? ये यहाँ कर दी ना रही। सिंपल ला भी नहीं सकत हे। वो नहीं पार बात का। मैं लग यहाँ रे। कैसे करना बता दो, हो गई कि नहीं? अब बोला ना, बस कलर ट्रेनिंग के सिवाय कुछ नहीं है आपको। ओमा, वो का कहते, पाक दत रहते मा। अरे हो, देखा था कि बिक्कू मन के चला थे शूटिंग। कति करा, कति करा, कति करा आ जाना है और ध्यान दे। देखा है रे तुमन। चला, इधर एक समय, इधर आ जा। मोर पापा सिखाए कि। मेरे मम्मी पापा जानते हैं। जो करना हो कर लो। कर लो संगवारी के दे। मोर डोकरी बाबा तक जानते हैं। हाँ, देखा, सब जानथे। रह जाए ना। I love you जानम, तोर बर मोर दिल बेकरार।